ए पिला बाबा तो काना हिचे दे हिचे ए बाबू ओ अरे मीन रूपे मुई बेदहु धरली कछपे बहिनी मेरू मिता कछपे बहिनी मेरू बड़ा रूप रे धरी तुई धरली राक्षसों को कबलरू माने मैं काहे हेला जे बराह रूप नहीं छे कहना दे ए पिला दिने कृष्ण काहे जे बराह रूप नेले कहना दे नहीं छनबिला ए पृथ्वी के नहीं करी राक्षस मने नहीं के समुद्र रे झपे दउथिले अच्छा तो दिने काना कोले कृष्ण भगवान बराह रूप नहीं करी ई पृथ्वी के उद्धार कोले आर काना कोले अरे नृसिंह रूप में हिरण्य के चिरी तार पुकु गाय में फारी तर छाती के में चिरी नृसिंह रूप में हिरण्य के चिरी तार पुकु गाय में फारी तर छाती के में चिरी मैं कहे जे नृसिंह रूप नेली कहला दे रे बा आगो मा माने मैं कहे जे नृसिंह रूप नेली समलपुरी भी कुटमी ने सियोर गाय में आ गया कहे जे गाय में आमे होचु आ गया समलपुरिया हमर भाषा हला कुशलिया आमे कुशल माटी छुआ माने आमे इटा समलपुरी के जे नफरत करसी मोरी वाला संगे सॉरी समलपुरी बोल दे हां तो खाना ही जे ए बाबू अरे नृसिंह रूप में हिरण्य के चिरी तर पुकु गाय में फारी तर छाती के में चिरी मिता भक्त तू कली उठारो नम प्रहलाद तेरो बुझा धेनु पाछ बच्चा गोमे खीरा लोभे गो सही परिभाव मोला ए पिला बामन रूप में बोली के चापिनी बामन रूप में बोली के चापी जे कम चपा हला चापी मोर ना हला आज्ञा चापू आज्ञा चापू जो है बोली दिने कना कोला आज्ञा माने केभे गर्व नहीं करबो केभे आज्ञा तुमे गर्व घबन नहीं करबो जे गर्व करसी आज्ञा ता दिने खरब हेसी रे बाबू आज्ञा काना हेसी दे अरे बामन रूप में बोली के चापिनी परशुराम ने क्षत्रि शून्य राम अवतार रावण बधिली द्वापर जुगे श्री कृष्ण सेथिलेके मोर नाम हैला कृष्ण ए पिला जे पंच परमंद आज्ञा राजू आज्ञा शीघ्र के भरत मुद्रा देछन अंत कलाकार को सम कर तो राजू आज्ञा बोलानंद कोवाल हरि बोलो ए पिला अब बारे हरि बोलो बधपल की रूप नबी है धरार विद नबी है धरार विद नबी है धरार पे मोही भादो राम शरण पस पयनो आज्ञा मोर गुटे न गुरु आज्ञा बेस बे राम पसे शरण बैली आज्ञा मोर गुरु ना
ହେଲା ଆଜ୍ଞା ରାମଚନ୍ଦ୍ର ସୁନା अच्छा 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 ତାଙ୍କର ଘର ଆଜ୍ଞା ଖରଝୁରାରେ बेस बे ଆପଣଙ୍କର ବଲାଙ୍ଗୀର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଆଜ୍ଞା ଏ ପିଲା बाबा ରାମ ଶରଣ ପଛପଡ଼ ବୁଝ ଧେନୁ ପାଚ ବଛା ଗୁମେ କ୍ଷୀର ନୁହେଁ ଗ ସେହିପରି ଭାବ ମୋର বস্তু রাজি बेस बे তুমি টিকে খরাম নি ভাব কাই জেনি ভাব তোমার পুଅ মানে সম্বলপুরি শুনবার লাগি বি আইছন সিওর আজ্ঞা আজ্ঞা তো ভাবরে আমার কৃষ্ণঙ্কর 10 অবতার সরি গলা सरी गला रे बाबू আমার কৃষ্ণঙ্কর যেতে বেলা 10 অবতার সরি গলা सरी जाइछे কারা হেইছে দেখ केना हे जा गया মজুর জেলার কথা সব পতা আমার জগদীশ আজ্ঞা থেকে আসবে আমার ইউনিট র আজ্ঞা তো বাবুরে আমারি পূজা কমিটি মোর সন্ধি বাহাল আজ্ঞার আমার পূজা কমিটির আজ্ঞা মানে বাবা উভার পূজা কমিটি আজ্ঞা মানে আসি করি बेस बे কিছু বস্ত্র দান সঙ্গে সঙ্গে हामिला কিছু ভারতীয় মুদ্রা দিয়েছেন अच्छा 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 আর এই অঞ্চলের মেন সদস্য গুটি আজ্ঞা बेस बे আমি না ধরিথিনি সে আজ্ঞা হউছন দেওগাঁ ব্লক র ভিডিও আজ্ঞা बेस बे আমার প্রিয় রঞ্জন কুমার अच्छा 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 সে अच्छा আজ্ঞা পহলা মতে ফোন কলে हां সসদেব আজ্ঞা খালি অছ কে আমার এরিয়া নো টিকে নাচিবে বইলে बेस बे হেলে সে আজ্ঞা মতে বহুত কল দেইথিবারু हां মোর সন্ধি সরা কে মোর সন্ধি বাহাল আজ্ঞা মানকর আশীর্বাদ রু মা জগজননী গাক মঙ্গল করব আনন্দ কুমা बोलो এই পূজা কমিটির মঙ্গল করা রাধা কৃষ্ণ বল আনন্দ কুমা हरि बोलो তার সঙ্গে সঙ্গে আমার প্রিয় রঞ্জন কুমার আজ্ঞাঙ্কর পরিবার বি খুশি রে থো বল আনন্দ কুমা हरि बोलो সখা হো ओ এ পিলা बाबा কানা কর্মা गाना कर्मा আরে মজুর জেলার কথা সব তা জানা সখা হো মজুর জেলার কথা সব তা জানা জানি চল গুপর গুয়ালি দেবি কোন মালি দর্শন মতে কানহু কানহু বলি এমর জগদীশ আজ্ঞা ছাড় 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 যাহার স্ট্যান্ড লাগিছে হ্যাঁ যাহার সাউন্ড লাগিছে দর্শন মতে কানহু কানহু বলি আমার সন্ধি বাহাল আজ্ঞা মানে হামিলা দর্শন মতে কানহু কানহু বলি মজুর জেলার কথা সব তো জানা আরে জানি চকু পর গুয়ালি
ডাকছন মতে কানু কানু বলি